उड़ जाला नींदिया आवेला न चैना हो उड़ जाला नींदिया आ कोड़े में हराड़ू जब सुबह शाम पहना हो आ शादी के लड्डू खाके जे भी पछतावेला अगुआ के बड़ी गरियावेला अगुआ के बड़ी गरियावेला जगह हम गरियावे नहीं सुबेरे साँझ अपना मेहरारू के मामा के काहे के उहे कबाड़ी साला हमनी के बियाह में अगुआ बन रही अब फिर हई करत करत हमारा बियाह के वैसन फिर वही कहला कि आज हम फेरा में पड़ले बनी अपना ससुरार से का फेरा साला एगो अपना घर के टेंशन संभरात नहीं के कि ससुरारी वाला हुआ अपन घर के सारा टेंशन हमरा मुड़ी पर लाद देले बड़ा हमरा साली के हमरा मुड़ी पर साला दारू पिया के लाद देला सो आ दारू पियला के झोंक में हम सकार लेनी कि हम अपना साली के बियाह करे हमरा का पता रहे कि बियाह करे के चक्कर में हमार साला श्राद्ध करे के न हुआ था। देखिए भैया हमनी के यूपी बिहार के समाज में प्रत्येक आदमी के जीवन के एक एगो लक्ष्य बा बियाह। बुझ जाए कि अगर और बियाह शादी नहीं खे भल तो समाज में रहे के रहुआ योग्य नहीं खे। अब देखी कितना इम्पोर्टेंट बा जिंदगी में आदमी के शादी। अगर कोनो लड़का के पढ़ावल जाता तो नौकरी खातिर ना, नौकरी खातिर ना इधर पढ़ावल जाला कि जब अगुआ आई तब पूछी तब बतावल जाई कि हाँ जी लड़का इंटर पास है, ग्रेजुएशन है, डिप्लोमा है, पॉलिटेक्निक जौन भी होके दहेज लेवे में आसानी हो। नौकरी लागल तो भाई काहे खातिर और नौकरी लागल तो नौकरी खातिर नौकरी नहीं लागत बियाह खातिर नौकरी लागल बा। नौकरी लाग गल बा बाजा बाजा तो काहे बाजा था भाई कि फलवा के बियाह हुई तो ज्यादा दहेज मिली बुझाए ऐसे बुझे कि हर चीज से जुड़ल बा बियाह। अगर राउर नौकरी नहीं खे तो टेंशन में बानी काहे कि नहीं खे तो भाई बढ़िया घर में बियाह ना हो गल तो खुश बानी काहे कि अब बियाह हुई तो तगड़ा दहेज मिली बढ़िया मनपसंद लड़की मिली। तो घर घर के लीला ये बा अगर इंसान घरों बनावत तो ये सोच के बनावत कि बढ़िया घर बनाए तो लोग देखी तो फिर दहेज बढ़िया मिली टाइट मिली बियाह माने शादी तुरंत हुई। तो हर चीजे में बियाह घुसल बे कब कब तो हमरा ना बुझाला कि लड़का के बियाह होता कि नौकरी के बियाह होता, लड़का के बियाह होता कि घर के बियाह होता। का करे ये समाज बा। पहले के एगो जमाना रहे कि बियाह शादी होत रहे यहीं बिना देखले सुनले बियाह हो जाते रहे, कोई तय कर देते रहे। अब कोई माने कहीं बा और पता चले कि भाई तहार बियाह तो तय हो गए। अब मान ली कि कोई के अहिंगा बियाह तय हो गल बेचारा खेत में काम करता तले ओकरा घर से कोई खबर लेके आल कि रे तोर तो बियाह तोर बाबू तय कर दिले। अब खुश बुझ जाए कि जौन फसल 6 महीना में काटे के बाद जोश जोश में वही दिन 6 घंटा में काट के एकदम घरे दौड़ गए। आ जब बियाह भइल है पहिल के रात से घूंघट उठावता तैने तो 6 महीना के फसल 6 घंटा में काट के फसल खराब कर दिले बा। आ जैसे घूंघट उठा के मुंह देखता कि मुंह देखते एकरा पता चल गल कि भाई शादी का चक्कर में तो फसल खराब भइबे कल, अब शादी के बाद नस्ल भी खराब होखे वाला बा। क्या करे लेकिन आजकल के जमाना उल्टा हो गया भैया। देखे खातिर घड़ी बुझी कि 3-4 गो टीम गठित होता तब जाके बियाह फाइनल होता। अब खाली लड़का के बाबू जाके लड़की फाइनल नहीं कर सको झूठो के वो अपना आप के शेर बनी है कि हाँ जी हम मालिक बनी घर के, लेकिन ना लड़की के देख के उनका औकात नहीं कह दे कि लड़की पसंद भी हमारा। पहले लड़का के माई देखी ओकर भौजाई देखी ओकर बहन देखी मंदिर में बुला के तब जाके लड़की फाइनल हुई ना तो कोनो उपाय नहीं। आ सब लोग अगर फाइनल कर ले ऊपर से जीजा जी जब तक भाई ना मुहर मरी हैं तब तक का कहल जाए। ये सब चलता भैया का करम शादी ब्याह बड़ी भारी चीज बा। हम दारू पियला का झोंक में अपना साली के बियाह सकार लेनी अपना ससुर के जबान दे देने कि ये जी दारू पी ले रही हम झोंक में तो घड़ी दारू चालू रहे भैया गलत मत सोचम ना तो छापा पड़ दिया। तो दारू पियला के झोंक में हम सकार रहनी कि चली हम अपना साली के बियाह हम कराए। ओकरा बाद जो हमरा घरे अपना बेटी के भेजला है सक आज ले झांके नहीं खा पा पूछ जाए कि कहीं ओकर बियाह सेट होत नहीं खे पैसा हमारे लगे बाद ना अब का कहिया जुगाड़ लगाओ तो नहीं कैसा हो डॉक्टर हई धर अपन हई अब हम ना रह में जा अब हम जात नहीं करे यहीं बात कर जला गुरु से तो यहीं बात करबे। गुरु कैसन गुरु
यहाँ हमार बाप मतारी भेजला कि लड़का जाई तो डॉक्टरी के पढ़ाई पढ़ी कंपाउंडर से कहियो डॉक्टर बन जाई आ तू यहाँ कहियो घास करवाओ तरह कहियो मसूरिया कटवाओ तरह आ कहियो जाड़ा में गेहूं पटाने भेज देता रह